लई हो राम आहो लबहर क्यों सहर दौरा से कहाँ से आइलई किया हो राम भैरव छोटा दूल्हा रुआ से कहाँ से आइलई किया हो राम भैरव दूल्हा रुआ से कहाँ से आइलई हो राम लबहर कुसहर दौरा से कहाँ से आइलई किया हो राम भैरव दूल्हा ससुरा से आइलई हो राम लबहर कुसहर दौरा से नहिया से आइलई या हो राम भैरव दूल्हा रुआ से नहिया से आइलई या हो राम भैरव दूल्हा रुआ से नहिया से आइलई पानी दे आगिया पानी दे हो राम लबहर कुसहर दौरा से ये पानी दे किया हो राम भैरव दूल्हा रुआ से किया पानी दे किया हो राम भैरव दूल्हा रुआ से किया पानी दे किया हो राम भैरव दूल्हा रुआ से किया पानी दे किया हो राम भैरव दूल्हा रुआ से किया पानी दे झाड़ी लोटा के हो राम आओ लबहर कुसहर दौरा से आओ सोने लोटा के
किया बैसक दे हो राम आहो लभर कुसहर देउरा से किया बैसक दे किया बैसक दे हो राम आहो लभर कुसहर देउरा से आहो किया बैसक दे किया हो राम भाई रब दुला रुआ से किया बैसक दे किया हो राम भाई रब दुला रुआ से किया बैसक दे किया हो राम भाई रब दुला रुआ से किया बैसक दे करिए कमलिया संडे बई आहो लभर कुसहर देउरा से अचरे बैसाई बे करिया कमलिया संडे बई कुसहर देउरा से अचरे बैसाई किया हो राम भाई रब दुला रुआ के अचरे बैसाई किया हो राम भाई रब दुला रुआ के अचरे बैसाई किया हो राम भाई रब दुला रुआ के अचरे बैसाई बाबा जी किया भोजन दे हो राम आहो लभर कुसहर देउरा के किया भोजन दे किया भोजन दे हो राम आहो लभर कुसहर देउरा के आहो किया भोजन दे किया हो राम भाई रब दुला रुआ के किया भोजन दे किया हो राम भाई रब दुला रुआ के किया भोजन दे समय कुवई बन राम आहो लभर कुसहर देउरा के आहो शंकर लड्डू दे